दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और इन्ना एन निमन पिस्ता मुक्का जे खीरिन बचता लक्कन, तो इन्ना भाग 4 नाम एरोत। खीरी जोक दिघा रई, तो एन दिरी मनर की खीरी निमन बचतोन। तो नाम तीसरा गाटी ईरका रहचकत का जौनी जे रहचा आद तंगआ आलस गने ससुराई, मतलब दिल्ली शहर काला गे तैयार मनी काली, हाँ। तो इन्ना नाम अदिती आगे अख़ोत, हाँ। नन्ना उल्ला जौरुस अरा जौनी दिल्ली अंड़सियर, यानी कि तंग्यो तम्बर तो बिदा नंजका चिचका रहचर का खेड़ो, दिल्ली शहर काला बेद्दा लगी और जौरुस हूँ आगे गछरदस कादस। तो आद आर गड़ी गुट्ठी अरगनर और नन्ना उल्ला आर दिल्ली अंड़सनर कानर, हाँ। एड़ो मेत मुक्का दव लेकन तंगआ रअना अड्डा नू एड़पा नू केरर, यानी कि जौनी अरा जौरुस दव लेकन आ एड़पा नू एकसन जौरुस रआ लगियस आ एड़पा गुसन अंड़सियर, हाँ। एड़पा नू ओन्टे परदेस ती ओन्द्रका जौरुस गही ढुकला मुक्का रहचा, यानी कि जौनी जे रहचा आ तंग्है बेंजरका आली रहचा। मुदा आ जे मुक्का रहचा परदेसी मुक्का, आद एन्देर ढुकला मुक्का रहचा, यानी बेगर बेंजरअर किम अदी गने आस गने आद रआ लगिया, हाँ। आद ननअम मचिया नू उक्कर दरा रेडियो अस्सा लगिया। ननअम आद मचिया नू, यानी कुर्सी नू आद उक्किया दरा रेडियो अस्सा लगिया, हाँ। जौरुसिन एरतेम आद बरचा दरा खोंयचा हेल्लरा। आद जौरुसिन ईरिया किम बरचा और खोंयचा हेल्लरा, हाँ। दरा गल्लेन चुमा चटा नना हेल्लरा, यानी बरचा एकासे ईरिया और आसिन खिउचिया अरा चुमा चटा नना हेल्लरा, हाँ। ख़ोख़म बआ हेल्लरा, जुड़ी एन्देर ना दिरी नंजकय, यानी जुड़ी नीन एन्देर गे दिरी नंजकय किर्रा गे। एड़ो झनर तंगआ भाखा नू रकम रकम गही कत्थन कछनखरआ हेल्लरर, हाँ। यानी कि एन्ने बे आर मिलरर जुलरर तसे रकम रकम गही तम्है भाखा नू कछनखरआ हेल्लरर, हाँ। परदेसी बेहया मुक्कन एरर जौनी हैकट मंजा केरा, यानी कि परदेसी मुक्कन एरर की जौनी जे रहचा आद हैकट मंजा केरा, हाँ। अदी गही लज्जे ना बिज्जे एन्दरा हूँ मल एथरआ लगिया, यानी कि आ परदेसी मुक्का जे रहचा अदी गे लज्जे ना बिज्जे एन्दरा हूँ मल एथरआ लगिया। बेहया ढुकलआ मुक्का जौनिन एरर मेंजा ईद नी तली। आ जे परदेसी मुक्का रहचा आद एरर जौनिन एरर दरा मेंजा का ई ढुकलआ मुक्का जे रहचा आद मेंजा का ईद नी तली एन्ने बअर की, हाँ। इदिन एड़पन ता नलख नना गे ओन्द्रका रअदय, यानी कि आद बआ लगी का इदिन नीन एड़पन ता नलख नना गे ओन्द्रका रअदय, एन्ने बेसे आद मेना लगी, हाँ। जौरुस बाचस। ओ, इसन जे कत्था रई, आद बाचका रई का, मतलब आद मेनी का ईद ने तली, ख़ने आस बअदस, जौरुस बअदस, इदिन एड़पन ता नलख नना गे ओन्द्रका रअदन, जौरुस एन्ने बअदस, हाँ। अकय दव कोड़े नलख नंजकय नीन, आद बआ लगी का अकय दव नीन बेस नलख नंजकय, नलख ननू मुक्कन ओन्द्रकय एन्ने बअर की, हाँ। अकय दव कोड़े नलख नंजकय आस गही जुड़ी पेल्लो बाचा। जौरुस तंग जुड़ी पेल्लो गही नामे रहचा हीरा। जौरुस गही ने जा ढुकलआ मुक्का रहचा परदेसी, अदी गही नामे हीरा रहचा, हाँ। जौनी अक्कु जौरुस अरा हीरा संगेम रआ हेल्लरा, यानी कि जे जौनी जे रहचा आद हीरा अरा जौरुस गने रआ हेल्लरा। आद एड़पा ता हुरमी नलख नना लगिया, जौनी जे रहचा आद एड़पा ता हुरमी नलख नना लगिया। जौनी अम्म मंडी, चाली गुबारी एरना, संजगी मंजना, किचरी नोड़ना, हुरमी लेखा नलखन नना लगिया। आद एड़पा ता जम्मे नलखन नना लगिया, हाँ। उंटका मोक्का ख़ोख़ा बहरिन ता ढबा नू पिटरिन अट्टर दरा चूता लगिया। बहरिन ता जे ढबा एड़पा रहचा, अइय्यम आद मंडी अमख़ी ओनर मोख़र की नलख धतमन ननर की बिडरा लगिया, हाँ। जौनिन मिनू खोजू आलर नी हूँ मल रहचर, जौनिन मिनू खोजू आलर नी हूँ मल रहचर। उन्दुल हीरा जौरुस ती मेंजा, निंग आलिन नीन अम्बा लगदय का मला, अदिन नैहर एका उल्ला होआ चिआ लगदय। हीरा जे रहचा आद तंग आलसिन मिनी का नीन निंग्है आलिन एका उल्ला नैहर अंड़सतालदय, नीन अदिन एका उल्ला अम्बा लगदय, एन्ने बअर की, हाँ। अदी गही डली ढिबन किर्तआ चिआ, यानी अदी गही जे वधू मूल्य रहचा, अदिन नीन किर्तआ चिआ, एन्ने बअर की आद बई, हाँ। हई जुड़ी आद एंगन तंगआ डली ढिबन किर्तआ लगी, यानी कि माने, हाँ, आद तंग्है डली ढिबन, यानी कि आद हूँ जे रई, आद वधू मूल्यन किर्तआ लगी, एन्ने बअर की जौरुस आ ढुकला मुक्कन तिंगदस, हाँ। जबरुस तंग जुड़ी गही ख़ेक्खन साल तिम बाचस, यानी कि हाँ, मानिम आद डली ढिबन किर्ता लगी एन्ने बार की अदी गही ख़ेक्खन धरदस और साल तिम बअदस, हाँ। चाँड़े नना जुड़ी अकय दिरी मना लगी, चाँड़ेम नीन अदिन अम्बा अकय दिरी मना लगी, हाँ। नम्है बेंजा चाँड़े मनो, यानी कि एकासे नीन अदिन अम्बोय और नम्है बेंजा मनो, हाँ। अक्कुन निंग्है ऑफिस नू अकय बग्गे नलख रई, यानी कि जबरुस बअदस अक्कुन निंग्है ऑफिस नू अकय बग्गे नलख रई, हाँ। नलखन मुंजरआ ची अदी ख़ोख़ा नाम दव ले बेंजा ननोत, यानी कि आस बअदस एंग्है ऑफिस नू ढेर नलख रई, अदिन मुंजरआ ची अदी ख़ोख़ा नाम दव लेकन बेंजा ननोत इसन बाचका रई, हाँ। इवंदा बअतेम जबरुस हिरन तंगआ ख़ोख़ नू ले होचस, यानी कि इवंदा बाचस और अदिन कोछा नू आस ले होचस, हाँ। हिरा गही जिया लुदऊ मंजा केरा, अदी गही जे जिया रहचा आद एन्ने दव दव कत्थन मेनर की अदी गही जिया जे रहचा आद कोमल लुदऊ मंजा केरा, हाँ। अदी गही जिया अकय सालआ लगिया, अदी गही जिया जे रहचा आद अन्ने दव दव कत्थन मेनर की अकय सालआ लगिया, हाँ। हिरा फिन हूँ बाचा जबरु एंगन ई सन्नी कुना दव मल लग्गी। ई सन्नी कुना दव मल बुझारी, अन्ती कोहा बंगला एड़पा कमतआ चिआ, यानी आद बई का ई सन्नी कुना एड़पा जे रई अइय्या एंगा दव मल लग्गी, नीन बंगला एड़पा यानी कोहा एड़पा कमआ चिआ, हाँ। बेंजा ख़ोख़ा इसन एम मला रओम, यानी ई एड़पा नू, छोटे कना एड़पा नू नाम बेंजा ननर की मल रओत, एन्ने बअर की आद बई। तो इसन रओम। नीन एकसआ नुम निंग्है संगेर बेसे कोहा बंगला एड़पा होआ पोलदय का कमतआ पोलदय, यानी कि आस बअदस का एकसन रओम तब एन्ने बअर की आस बई तो, आस बअदस तो आद बई का निंग्है संगेर गही कोहा कोहा बंगला एड़पा रई तो का नीन खेंदा पोलदय का कमतआ पोलदय एन्ने बेसे आद बई, हाँ। हिरा जुड़ी दिल्ली बेसे शहर नू कोहा एड़पा कमना का होना एंगा गे अकय ओत्ता कत्था तली। दिल्ली बेसे शहर नू एंगा कोहा अड्डा अरा कोहा एड़पा होआ खतरी गे अकय ओत्था रई, अगम भारी रई एन्ने बअर की आद बई, हाँ। अक्कुन ता बेक तमकू तीखिल गही मुल्ली मेरख़न ओंड़सड़ा लगी, यानी कि अक्कुन ता बेड़ा जे रई, आद इवंदा महरंग गही बेड़ा रई, हुरमी एन्देर मेरख़न, यानी कि महंगाई जे रई आद मेरख़न ओंड़आ लगी एन्ने बेसे कत्थन इसन बाचका रई, हाँ। ई एड़पा गही दिम 500 ढिबा चिअना मनी, यानी अक्कुन जे एड़पा रई, अदिनुम 500 ढिबा चिअना मनी, हाँ। दोय पंचे रुपया एंगा गे चंदो नू ख़क्खरई, दोय पंचे, यानी कि 1500 एंगा गे ख़क्खरई, हाँ। एड़ो जुड़ीर एन्नेम उल्ला माख़ा चंदो ती चान कटते काला लगिया, यानी कि आर मझी नू एन्ने कत्था कत्था गुट्ठी मन्नुम लगिया और चंदो ती चान गुट्ठी कटनुम हेलरा, हाँ। जबरुस ऑफिस ती बरचस ख़ने हिरा रूसी मनर बाचा जुड़ी एन ई एड़पा नू रआ रआ उच्छेन कैन। एड़पा नू रअर एन्देर ननोन, आद बआ लगी ऑफिस ती जबरुस बरचस और अदम बआ लगी का एंगा गे एड़पा नू रआ रआ उच्छदन कादन, एंगा गे मल रआ तुक्की, एन एन्देर ननोन भैर उल्ला एन्ने बअर की आद बई, हाँ। नीन गा ऑफिस ती बीड़ी पुत्तना बेड़ा नू बरदय, यानी नीन गा निंग्है उल्ला दव बितई काली नीन बीड़ी पुत्ता, यानी सांझ बारी नीन ऑफिस ती एड़पा बरदय, भैर उल्ला एन अंसरदन कादन, यानी कि भैर उल्ला एन एड़पा नू रअर की अंसरदन कादन, एंगा ओन्टे कार गड़ी खेंदा चिआ, नीन ऑफिस कालोय होले एन एकअम बारी कुद्दा कालोन दरा संगेर ती मिलरओन। आद बई का एंगा गे ओन्टे कार गड़ी खेंदा चिआ, एन अइय्या अरगोन दरा कुद्दा नुंगा कालोन और संगेर ती भेंटरओन एन्ने बेसे आद बई, हाँ। लोला हिरा गड़ी खेंदना एंग्है ख़ेक्खा गही कत्था मल्ली। ईद अकय ओत्था नलख रई। जबरुस जे रअदस आस बअदस लोला हिरा, प्यारी हीरा तुम सुनो, ये सब बात मेरे बस का बात नहीं है, ये बहुत महंगा है, एन्ने बअर की आस बुझाबअदस तंग ख़इयन, हाँ। अक्कु निंग्है गुसन इवंदा ढिबा मल्ला, अक्कु निंग्है गुसन इवंदा ढिबा मल्ला का निंगा गे एन कार खेंदोन चिओन, हाँ। एकासे गड़ी खेंदोन, एन्ने बेसे आस बअदस, हाँ। एन्देर गे पोल्लोय खेंदा हीरा बई, हाँ। निंग्है संगेस मंगरस गुसन तो एड़ गोटंग रई, हीरा जोक रूसी मनर दरा बाचा। आद बई का निंग्है संगेस जे रअदस मंगरस आस गुसन गा एड़ गोटंग यानी दू ठो कार रई, तो का नीन खेंदा पोल्लोय एन्ने बेसे आद जौरुसिन खिसारअर दरा बाचा, हाँ। जुड़ी हीरा मंगरस तंगआ कारखाना रई, जुड़ी हीरा मंगरस गही तंगआ कारखाना रई, अरा आस कोहा बेल एड़पन ता आल तलदस, यानी कि आस इवंदा दव एड़पा, कोहा एड़पन ता आलस तलदस, आंगेन आस गुसन एड़ गोटंग कार रई एन्ने बअर की आस बुझाबादस। हाँ, आस गही तम्बस अक्कय कोहा बेल, कोहा बखड़े अरा कारखाना ता उर्बस तलदस, तम्बस हूँ रअदस, आस नुकरी चकरी नन्दस और आस कारखाना ता उर्बस तलदस, मालिक तलदस एन्ने बअर की आस बुझाबादस। हाँ, जौरुस अदिन बुझाबअना गही चिहुट नन्दस, यानी हुरमी लेखा कत्थन बअर की जौरुस तंग ख़इयन बुझाबअना गही चिहुट नन्दस हीरन। हाँ, पहें हीरा बग्गेम झल्लारा केरा, यानी कि अदी खीस जे रहचा आद बग्गे मंजा केरा। नीन ओन्टे कोहा बंगला एड़पा कमआ पोलदय, ओन्टे गड़ी खेंदा पोलदय, एंगन दव कोड़े किचरी खेंदा पोलदय, अन्ती नीन परदेस ती एन्देरगे ओन्द्रकय। आद बआ लगी का एंगा गे दव कोड़े एड़पा कमआ पोलदय, एंगा गे दव दव किचरी डुड्डो मल खेंदा ओंगदय, कार मलदय खेंदा, तो एंगन एन्देरगे नीन परदेस ती एन्देरगे ओन्द्रकय एन्ने बेसे आद बई। हाँ, खिसारर की कोहाँ कोहाँ तुंगुल एदकय, अरा पूरा ननोन बाच हामी गछरकय, यानी कि कोहाँ कोहाँ तुंगुल एदकय और हुरमिन पूरा ननोन बअर की हामी गछरकय। इसन बरचका ख़ोख़ा एन्देर मंजा, नीन एंगन दगा चिच्चकय, यानी इसन ओन्द्रकय और एन्देर मंजा, नीन एंगन संगे दगा नंजकय, मलदव नंजकय, धोखा नंजकय, एन्ने बेसे आद बई। हाँ, इबड़ा कत्थन मेनर दरा जौरुस खिसारस केरस, एन्ने लेखा कत्थन मेनर दरा जौरुस हूँ खिसारस केरस। हीरा, एंगन पता मल रहचा का नम्है राजी नू एंग्है किर्रना बेड़ा नू इवंदा मुल्ली बडरो कालो। एन गा घोखआ लक्कन का एंगा अकय बग्गे ढिब्बा गही नलख ख़क्खरो। आस घोखचस का एन विदेश ती पढ़ार की बरचकन तो एंगा गे अकय बग्गे ढिबा वाला नुकरी ख़क्खरो और एन दव लेकन उज्जोन खोपोन एन्ने एन घोखआ लक्कन एन्ने बअर की जे रहचस जौरुस आस हीरन बुझाबादस। हाँ, हीरा तंगआ बइयन पोकओ नंजा दरा बाचा, एंगा पता मल रहचा का निंग्है राजिन ता आलर इवंदा गरीब अरा खतरका रअनर। जब हीरा जे रहचा आद तंग्है बइयन पोकपोकम बाचा और बाचा का एंगा पता मल रहचा का निंग्है राजी ता आलर इवंदा खतरका गरीब और खतरका आलर रअनर एन्ने बेसे। हाँ, जौरुस तंगआ नलख नू फसरका चलते अदी गही खुशी गे बग्गे बेड़ा चिआ पोल्ला लगियस, यानी जौरुस हुरमी बारी ऑफिस नू रआ लगियस और हीरा गे बेड़ा मल चिआ लगियस। हाँ, हीरा एड़पा नू ओक्का ओक्का असकता रआ लगिया, यानी कि उर्मी उल्ला एड़पा नू रआ रअर की अदे एन्देर ननोन एन्देर मला आद अन्ने घोखआ लगिया। आंगे ना आद एकअम बीरी एड़पा ती बहरी कुद्दा गे उरखा काला लगिया। भर उल्ला एड़पा नू रआ रआ उच्छा लगिया और एकअम उल्ला आद एड़पा ती उरखा काला लगिया कुद्दा गे। हाँ, एका एका बीरी अकय माखा नू किर्रा लगिया, एका एका बारी गा आद अकय माखा नू किर्रा लगिया। आ बीरी जौरुस जौनी संगे मंडी ओनर खंदरआ काला लगियस। जब हीरा जे रहचा आद कुद्दा नुंगा काला लगिया और आधा माखा तरा माखा बरआ लगिया। अदिगे बरआ खने जौरुस जे रअदस और जौरुस अरा जौनी जे रअनर आर मंडी ओनर की खंदरआ काला लगियर। हीरा अरखी झरा ओनर दरा आधा माखा तरा माखा एड़पा किर्रा लगिया। हीरा जे रहचा आद संगेर गुसन काला लगिया और आधा माखा तरा माखा झरा अरखी ओनर दरा एड़पा किर्रा लगिया। अरखी झरा उंड बरओ की जौरुस गही बेडरका अड्डा नू चूता चिआ लगिया, यानी झरा अरखी ओनर की माखा बारी बरआ लगिया और जौरुस गही बेडरना अड्डा नू आद बेडरा काला लगिया। हाँ, उन्दुल बीड़ी पुत्तिया खने जौरुस ऑफिस ती बरचस, एरदस खने गा हीरा फिन हूँ एड़पा नू मल्ला और उन्दुल आस बीड़ी पुत्तना बेड़ा नू ऑफिस ती किर्रदस और इदे एरदस का एड़पा नू हीरा अउला हूँ मल्ला। हीरा इसन रई, जौरुस जौनी ती मेंजस। हीरा इसन रई, जौरुस जौनी ती मेंजस। ओन्टे सहेबस संगे गड़ी अरगर कुद्दा गे केरा। जौनी जे रहचा आद तिंगी का ओन्टे सहेबस गने आद गड़ी नू अरगिया दरा कुद्दा गे केरा। एका बीरी ती, यानी कि एका बारी ती आद केरा एन्ने बअर की जौरुस जौनी ती मेंजस। हाँ, पैरी लंडी लोहाड़ी मन्ना बेड़ा नू इदा तो निंग्है ऑफिस केरका ख़ोख़ा लंडी लोहाड़ी, यानी कि पैरी ता नाश्ता मन्ना, यानी कि 7-8 बजे ता बेड़न इसन लंडी लोहाड़ी बाचका रई। हाँ, बेड़ा नू आस आद ओन्टा मोक्खा दरा उरखा इदा तो नीन ऑफिस केरकय अदी ख़ोख़ा मा। अक्कु जौरुस जोक फिकिर नू पड़ारस केरस, आस जोक सोच फिकिर नू आस पड़ारस केरस का ख़त्ती एकसन केरा एन्ने बार की, हाँ। आस जौनिन ओन गिलास अम्म ओन्द्रआ गे बाचस, आस जौनिन ओन गिलास अम्म ओन्द्रआ गे बअदस, आस गही कुक्क पैरी तिम जोक नुजआ लगिया। तंगआ अत्त का झुला पेंट बदलअर दरा बेडरना अड्डा नू बिडरियस केरस, यानी कि आस गही जे कुक्क रहचा जौरुस गही आद पैरी तिम नुजआ लगिया। आस तंग्है किचरी डोड्डोन बदलाचस और तंग्है बेडरना अड्डा नू बिडरियस केरस, हाँ। जौनी जोक गहड़ी नू चाह कमअर ओन्द्रा, फिन हूँ आद जौरुस गही कुमलारका बइयन एरर बाचा, निंग्है जिया दव मल लग्गा लगी, यानी कि आस जे रहचा आद मेना लगी का निंग्है जिया दव मल लग्गा लगी का एन्ने बार की जौनी जे रहचा तंग्है आलसिन मेनी, हाँ। हई एंग्है कुक्क जुन नुजआ लगी, यानी कि हाँ, जौनी मेंजा का निंगा दव मल लग्गा लगी का एन्ने बार की, तो जौरुस जे रअदस आस बअदस हई एंग्है कुक्क जुन नुजआ लगी एन्ने बार की। जौरुस तंगआ जियन थीर नंजस दरा बाचस, यानी हाँ ई कुक्क जुन नुजआ लगी एन्ने बार की आस जियन तड़ी थीर ननर की दरा बाचस, हाँ। कुक्कन जोक अरबदन चिअदन, जौनी अकय दुलार ती मेंजा, कुक्कन एन अरबोन चिओन का एन्ने बार की आद जौनी जे रहचा आद अकय दुलार ती मेंजा। मला चाड़ मल रई, यानी कि चाड़ मल्ला, एन कोड़े मल कालोन एन्ने बेसे आस बअदस, हाँ। एन जोक जोक रसे रसे अरबदन चिअदन अक्कु दव मनो कालो, यानी कि तनी तनी अरबदन चिअदन जोक गहड़ी नू दव मनो कालो एन्ने बार की, हाँ। जौनी जौरुस गही कुक्कन तंग्हा ख़ोख़ नू होअर उक्किया केरा दरा रसे रसे अनआ, रसे रसे अरबा चिपआ हेल्लरा, यानी थोड़े थोड़े आद अरबा चिपआ हेल्लरा जौरुस गही कुक्कन, हाँ। जौरुस गही ख़ेक्ख नू तंगन ख़क्खर अकय सुखे लग्गा लगिया। जौनी जे रहचा आद तंग आलस गही कुक्कन तंग्है ख़ोख़ नू उइया दरा अदिगे अकय दव लगिया, सुखे लगिया एन्ने बार की, हाँ। आस गही जिया अकय दव सालआ लगिया, आस गे केरका बेड़न ता सुखे ख़क्खरआ लगिया, यानी कि अदिगे जे रहचा आद हुरमी कत्थन मोधरा और सुखे बेड़ा बरचा एन्ने आद घोखार की अदिगे अकय दव लगिया और अदिगे हुरमी उल्लन ता 10 साल ता सुखे हुरमी ख़क्खरा केरा एन्ने बेसे अदिगे लग्गी, हाँ। जोक गहड़ी नू आस तंगआ ख़न्नन टिपआ हेल्लरस दरा पच्चा जनम ता सुखे रासिन चीपा ओना हेल्लरस, यानी कि आस जोक उल्ला नू इवंदा सुस्ती लग्गा लगी ख़ने आस गही ख़न्न जे रहचा आद मिंखिया केरा और आस पच्चा खीरिन आस घोखा हेल्लरस, एन्ने इन्द्रिम कत्था रहचा हन अदिन आस घोखा हेल्लरस, हाँ। जोक गहड़ी नू आसिन खंदरआ उरखा हेल्लरा, एका बारी आस गही ख़न्न कुल्लरा दरा इज्जरा ख़ने जौरुस आसिन माखा ता मंडी ओना गे आनिया, यानी कि आस खंदरआ लगियस, आस एकासे इज्जरस अन्नेम जौनी जे रहचा आद मंडी ओना गे तंग आलसिन आनिया। हीरा अक्कुन गूटी एड़पा मल किर्रकी रई, यानी कि इवंदा माखा मंजा केरा अन्नु हूँ हीरा एड़पा मल किर्रकी रई। जौरुस मंडी ओनर दरा बहरिन ता ढबा नू ओक्कर असरा एरा हेल्लरस, यानी मंडी ओनस और ओनर दरा ढबा नू आस ओक्कर दरा हीरा गही पाब एरा हेल्लरस। आस तंगआ जिया नू हीरा गही असरा एरा लगियस। आस तंग्है जिया नू हीरा गही असरा एरा लगियस। रसे रसे आधा माखा ती तरा माखा कट्टा हेल्लरा। अक्कुन हूँ हीरा अरगी बरआ, यानी आधा माखा ती तरा माखा कट्टा हेल्लरा। अन्नु हूँ हीरा मल बरचा। जौरुसिन अदी मइय्याँ खीस लगिया। संगेम आस गही जिया अकबकरआ हेल्लरा। खीस हूँ लग्गा लगी और अकबक हूँ लग्गा लगी का एका बारी बरओ, एकसन रई, एकसन मला, एन्ने बार की, हाँ। आसिन मल बुझारआ लगिया का हीरा इवंदा माखा गूटी एसन बिताबी, एसन एन्देर ननी। आस गे मतलब समझ नू मल बरआ हेल्लरा का आद इवंदा माखा नेखय गने रई और एकसन रई एन्ने बार की, हाँ। इवंदा मझी नुम ओन्टे मोटर गाड़ी जौरुस गही एड़पा हेद्दे अंड़सिया, एन्नेम आस घोखा लगियस और आस गही एड़पा गुसन ओन्टे मोटर गाड़ी अंड़सिया। मोटर गाड़ी ती ओन्टे मेतस हीरन पक्कियस दरा ओथरआ लगियस, यानी कि हीरा जे रहचा आसिन, अदिन आस नीकिम रहचर आर ओन्द्रआ चिआ लगियर गड़ी ती। आर आस जे रहचस ने ओन्द्रस चिच्चस आस गड़ी ती ओथरआ लगियस हीरन हाँ। हीरा अरखी झरा ओनर दरा चिटपट बेहोश रहचा, यानी इवंदा जोर आद झरा अरखी नुंडकी रहचा का आद चिटपट बेहोश मंजकी केरकी रहचा हाँ। हिरन गड़िन ती पाकियस दरा जौरुस गही बेडरना अड्डा नू होच्चस चिच्चस। जे मेतस हिरन ओथरस गड़ी ती आस अदिन पाकियस दरा जौरुस गही बेडरना अड्डा नू होच्चस चिच्चस। अड़सतऊ आलस जौरुस गही संगेस रहचस, ने ओन्द्रका चिचका रहचस, आस जौरुस गही संगेस रहचस। हाँ, आस गही नामे मंगरा रहचा, आस गही दिम नामे एन्देर मंगरा रहचा। मंगरस बाचस, यार जौरू, एम इन्ना जोक संगियर गही गने, संगियर गही एड़पा नू कुद्दा गे केरका रहचकम, यानी कि जोक संगे संगे एम संगियर गुया कुद्दा केरका रहचकम। एंग्है संगे हीरा हूँ केरकी रहचा। एम संगे संगे केरका रहचकम ख़ने हीरा हूँ एंग्है संगे केरकी रहचा। हई, पहें इदिन इवंदा माख़ा नू ओन्द्रना चिअना दरा कचकच मन्ना एन्देर चाड़ रहचा। तंग्है आलस, यानी जौरुस बादस का इवंदा माख़ा इदिन ओन्द्रना और कचकच मन्ना गही एन्देर चाड़ रहचा। कत्था एन्ने रई संगेर गही एड़पा ती बरचका ख़ोख़ा हीरा अकय बग्गे अरखी नुंडा चिच्चा, यानी कि संगेर गही एड़पा ती बरचा दरा आद अकय बग्गे अरखी नुंडा चिच्चा। हाँ, एकसन एंग्है एड़पा नू, तंग्है आल संगेस जे रहचस मंगरस आस बादस एंग्है एड़पा नू आद ओनी। हाँ, बीड़ी उपुत्तिया ख़ने जौरुस तंगआ घड़िन ईरियस आधा माख़ा ती तरा माख़ा कट्टा लगिया। अक्कु गूटी निंग्है एड़पा नू आद एन्देर नना लगिया, आद आस बालदस का एका बारी किर्रिया और अक्कुन इवंदा बजआ लगी और इवंदा गाटी आद निंग्है एड़पा नू एन्देर नना लगिया, एन्ने बअर की जौरुस मेन्ता मेन्दस तंग्है संगेस मंगरस ती। हाँ, जौरुस मंगरस ती मेंजस, यानी कि जौरुस मंगरस ती मेंजस। हाँ, अक्कु इबड़ा कत्थन निंग्है हीरा ती मेनके, अक्कु आद होस नू मल्ला। मंगरस बादस का एन्देर नना लगिया एन्देर मल्ला, अदिन निंग्है संगे, मतलब, इबड़ा कत्थन नीन निंग्है हीरा ती मेनके, अक्कुन आद होस नू मल्ला। जोक गहड़ी नू आस जौरुस ती सलाम मुंजरा नंजस दरा आस तंगआ एड़पा किर्रा हेल्लरस। हीरा एड़पा नू बेहया कुकोर बेसे चूतकी रहचा, यानी कि बेशरम लड़कियों की तरह वो सोई हुई थी। किचरी डोड्डो अज्जो इज्जो मंजकी रहचा, एन्दरा गही हूँ फिकिर मल्ला। हीरा झरा उंडकी रहचा, औंगेम गोट्टा आली झरा झरा गमकरआ लगिया, यानी कि हीरा जे रहचा आ झरा अरखिन ढेर बग्गे उंडकी रहचा और अदी करने आ झरा झरा एन्देर गमकरआ लगिया। तो एन घोखदन का इवंदा गाटी नीम खीरिन दौ लेकन बुझुरकर हन। तो इदी इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ओत। तो एन घोखदन का नीम खीरी गुट्ठिन दौ लेकन बुझुरआ लगदर। और निमा गे वीडियो दौ लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।